हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, किशन मानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा हो खबर। आज हम आप लोग के एगो बहुत ही अच्छा छठ पूजा का गीत सुनाओ तनी। आप लोग के कैसा लगे कमेंट कर लो। हमारे चैनल पे नया हो खबर तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करो लो। वीडियो पसंद आए तो लाइक करो लो। आई लो गीत सुनी लो। सूरज बाबा के द्वारा बांसवड़िया बसवा खिलेला आकाश। सूरज बाबा के द्वारा बांसवड़िया बसवा खिलेला आकाश। जर से काटवैबो बांसवड़िया देबो डोमावा के हाथ। जरी से काटैबो बांसवड़िया देबो डोमावा के हाथ। हाली हाली बिना डोमाऊ दौरा बोइले अरघा के बे। हाली हाली बिना डोमिनी सुपावा बोइले अरघा के बे। सूरज देव के द्वारा बांसवड़िया बसवा खिलेला आकाश। बसवा खिलेला